तो काल गो रही अपना मौसी के लड़के के तिलक देखे तो देखी खाना पीना चालू बा। सब लोग सटापट पटापट खाता तले हमनी के एने खा रही सो अपन वीडियो फोटो वोटो शूट करत रही सो। सब लोग आयल बा, भय आयल बा, नीरज आयल बा, प्रशांत आयल बा, ढेर लोग गोलू आयल बड़न। सब लोग एकदम पूरा परिवार आयल बा हमनी के। अगल बगल के भी लोग आयल बा, मामा आयल बा लड़का के। देखी पूरा एकदम नाश्ता होता, तिलक लोग नाश्ता साटा शॉट करता काहे से कि तिलक अब चढ़ावे के बा। ऐसे फटफट नाश्ता करावल जाता है। लड़का तैयार होता रहे, जामा पैंट पहन के तैयार बने। उनकर पाहुन एकदम टोपी लगैले बने, अब पहना रहल बा लड़का के टोपी। देख सकतानी गमछा चढ़ गल, अब बबुआ हो गलन तैयार। हम निकलता घर से बहरी, प्रणाम करी, गोर ला के बैठी आराम से चौका पर। अब बैठले, अब तिलक चढ़े के तैयार हो गए। तले हमनी के से देखतनी से नीरज देखतन, हम देखतनी। पंडित जी यहाँ पर मंत्र चालू के बने आ सारा लोग देखता। अब पूरा झूमे लागल बा, बहुत बढ़िया तिलक लागता। अनेक एकदम लड्डू गाजा टिकरी सब धइल बा, काहे से कि सारा मेहरा लोग के लड़की लोग के लड्डू का गाजा टिकरी पर नजर बा। तिलक चढ़ गए। चुमाउन के हम वीडियो ना बननी हो ताकि बड़ी गड़ी आवत रहे लो, ऐसे चुमाउन वाला वीडियो हम ना